बोध आपकी मुखिया में विजय बाबा हे आर पंकज भाई आई रंजे बाबला के सिम्फनी स्टूडियो में कहिए ले लिखाई चला होने देखी भैया एगो पत्नी अपना पति से परेशान होके नैहर भाग गई बिया जाके अपना भौजैया से कहा दे ऐसा मरद के खूटा बांध दिलू है भौजी सबकर गेहूं कटा गई उ ताड़ी पी के दुआरिये पर पटा गई करी तो का करी कितना ले कहीं का कहती है हो दिया अपन भाई बुचुल भाई हो अंजने भाई राम आ गया जी खेला खेला ये घुंघरू भैया एक कवि जी आजाद दिन भर हमारा से घटनी करावेला रात भर से जियो पर हमके खटावेला का कहीं कवन कवन गति कैले बा का कहीं कवन कवन गति कैले बा करे हो जाई सती हमरा करे हो जाई सती जैत में पति आपी कैले बा मना करे हो जाई सती जैत में पति आपी कैले बा भैया नहीं नई हर में कुल्ही कैले रही कब हंसुआ न हाथे से धैले रही कबो ना धैले रहनी हमरा के हंसुआ के पेट धरावत नहीं नई हर में कुल्ही कैले रही कब हंसुआ न हाथे से धैले रही भौजी रे फेल हमर मोती कैले बा भौजी रे फेल हमर मोती कैले बा मना करे हो जाई सती मना करे हो जाई सती जैत में पति आपी कैले बा मना करे हो जाई सती जैत में पति आपी कैले बा ढू गई टूर हो अरे का हो रंजन भैया रंजन बावला पीके नसल सितारे सिकुल्ही का बना के हो रात नोच के फरल सभी छावना के हो कतना ले कहीं भौजी मैं तकिया के रुई को हरी कर दिले बा पीके नसल सितारे सिकुल्ही का बना के हो रात नोच के फरल सभी छावना के हो तेहरा सगुला के लंगलती कैले बा का कोही कवन कवन छाती कैले बा मना करे हो जाई सती मना करे हो जाई सती जैत में पति आपी कैले बा मना करे हो जाई सती जैत में पति आपी कैले बा हाथ में
नहाई देखा मैन बाबा बुलबुल भैया पप्पू जी वो जुल्म पंकज सुबोध हम साहब नहीं अब खेसारी के खूंटा पर हम नहीं अब ना रहो खूंटा तोड़ के चढ़ब जुल्म पंकज सुबोध हम साहब नहीं अब खेसारी के खूंटा पर हम नहीं मुरई के भाके मोमबत्ती खैले बा मुरई के भाके मोमबत्ती खैले बा मना करे हो जाई साथी मना करे हो जाई साथी चैत में पति माती खैले बा मना करे हो जाई साथी चैत में पति माती खैले बा दिन भर हमारा से घटनी करावेला रात भर से जियो हमके खटावेला का कहीं कवन कवन गति कैले बा का कहीं कवन कवन गति कैले बा मना करे हो जाई साथी मना करे हो जाई साथी चैत में पतिया पी कैले बा मना करे हो जाई साथी चैत में पतिया पी कैले बा onlinebhojpuri.com